राम राम भाई, सारा छोटे बड्डे भाणा नै, काकी ताइयां नै, बहू बेटियां नै, धी जमाइयां नै, अर भाई म्हारा यूट्यूब पर देखण आळा सब दर्शकां नै म्हारी हाथ जोड़ की राम राम। अर भाई एक बहुत बढ़िया कहाणी सुणाऊंगी, सुणियो भाई, सच्चाई सै कती। न्यू कह्या कर भक्ति में शक्ति हो सै, तो भक्ति को फल जरूर मिलेगो, चाहे कोई आजमाइश की देख ले। भाई एक पंडित अर एक पंडिताणी था। उनकै ऊं कमी क्यांए की नहीं थी। भाई सब क्यांए का ठाठ था अर अपणा सही गुजारो कर रह्या। लेकिन वह तड़कै कात्तिक के महीना भाई गंगा जी नहाण, गंगा पर स्नान करके आया करता। अर भाई पूजा पाठ करया करता, पीपल पथवारी सींचर भाई तुलसा, सारो काम कर। औलाद ना थी। पर लेकिन एक कमी थी भाई, उनकै औलाद नहीं थी। तो कई दिन हो गया, कई दिन हो गया, तो एक दिन वा पंडिताणी बोली, पंडित, अक देखे न, इतनी दूर पैदल आवां सां अर नहा के जावां, तो मैं तो हार जा सूं, पायां में दर्द होण लाग जा। जब मालिक आपणे भी एक छोरो दे दे, तो घर में बहू आ जाए। हैं, तो आपां भी जावां, जब रोटी बणी बणाई पावें, लत्ता कपड़ा धोया पावें। जिन्ने बोल्यो, अक तन्नै बहू चाहिए? बोली, हाँ, मन्नै तो बहू चाहिए। तो बोल्यो, तू चिंता मत कर, तड़कै तेरै बहू ल्याऊंगा। न्यू बोली, न्यू बावळा बहू कुण देगो? तेरै के छोरो सै भाई बहू देगो? बोल्यो, तन्नै बहू चाहिए अर मैं बहू ल्याऊंगा। पंडित तो जी तड़कै नहा धो के our new ले लिया, एक झोळा में थोड़ो सो तो चून घाल दे। अर वो चून के में एक 10 असरफी गेर दे सोना की। अर मैं जा सूं तेरे खातर बहू ल्याऊं। जी जी उन घाल दियो, झोळा में चून घाल दियो, अर जी जी उसके में असरफी घाल दी सोना की। जी जी पंडित तो चाल पड़्यो, जातो जातो जी जी एक गाम में पहुंच गयो। उस गाम में दो माँ बेटी, एक घर में दो माँ बेटी, वा छोरी बहुत सुथरी। तो पंडित नै न्यू देखी ना, तो न्यू सोचे, तू आए घर में चाल। ये वो बारणै खड़े हो गयो, बारणै खड़े हो गयो, तो वा छोरी आई भीतर तै, बोली, हाँ बाबा, के चाहिए? बोली, ये बेटी, पाणी पीऊंगी। जी जी उसनै पाणी प्या दियो, बोली, आजा भीतर बैठ जा। पाणी प्या दियो, तो न्यू बोली, बेटी, मैं तो रोटी भी खाऊंगी। जिन्ने बोली, मैं मेरी माँ तो रोटी बणवा दूँ। जिन्ने बोली, ना, आटो मैं ले रह्यो सूं मेरा झोळा में, अर इस आटा की रोटी खाऊंगा मैं। जिन्ने बोली, ल्या तो मैं बणा ल्याऊं। न्यू बोली, ना बेटी, तू नहीं। तेरी माँ, मैं दूसरे के घर का नहीं खाऊं। तो न्यू बोले, तू मत बनाइए, रोटी बनाओगी तेरी माँ। तो जी जी वा छोरी ऊं झोळो दिया ये अपणी माँ नै, बोली, माँ, एक पंडित जी सै बारणै अर उसकी तू रोटी बणा दे, ले उसनै आटो दियो सै। जी जी बोली, ठीक सै। वा जी जी वो आटा नै देखण लागी झोळा में तै, तो झोळा में तो 10 असरफी सोना की। जी जी उन तो, उन छोरी की माँ नै तो सोची कि यो तो बहुत धनवान होगो। 10-10 असरफी चून में ल्यायो सै, इतने चून में, तो इसकै तो क्यांए की कमी ही ना हो। ये बोली, इसकै तो मेरी छोरी ब्याही जा ना तो मौज हो जा। तो जी जी वा रोटी बणा दी, रोटी खुआ दी। फेर बोल्यो, अक जै मेरी मानै तो मैं तेरी छोरी को मेरा छोरा कै रिश्तो कर दूं। जै ब्याह दे तो छोरी, मैं तो रिश्ता खातर आयो सूं। जिन्ने बोली, मैं तो बहुत राजी, इसा घर के मिला सै मेरी छोरी नै। बोली, छोरो के करे सै? बोले, देख, छोरो तो जा रह्यो सै मेरा काशी पढ़ण, अर छोरो आओगो मेरो 12 साल में। हैं, अर इब हम हो रह्या सां बूढ़ा। तो तू न्यू करे, आ चून तै तेरी रोटी खा ली, आ चून तै तेरी छोरी नै मेरा गैल कर दी। खांड कटोरी। हाँ, खांड कटोरी तै तेरी छोरी को ब्याह कर दे। जी जी उसनै तो ब्याह कर दियो। करके त्यार छोरी, श्रृंगार पट्टी करके न जी जी उनकै पंडित कै गैल गैल कर दी। आगी घर नै, आगी घर नै तो पंडिताणी तो राजी हो री जी जी, उसनै पाई पड़ी जी जी, आशीर्वाद दिया। अर जी जी बहुत सुथरी ढाळ बोली, वा कहण लागी पंडिताणी, अक बेटी उस पंडित नै बता दिए, अक तू इस आगै न्यू कहिए, अक बेटी सुथरी ढाळ रहिए, तेरो ए यो घर सै, तेरो ए सब कुछ सै, बेटो जा रह्यो सै मेरो काशी पढ़ण। बोली, माँ कोई बात कोनी, ठीक सै जी जी। वो तड़कै ही बोली, हम तो बेटी जावां सां गंगा नहावण, अर तू पैंडा में तो पाणी, अर चूल्हा की आग मत बुझण दिए, अर ना किसा का पड़ोस में घर ना जाइए आग ल्यावण। बोली, ठीक सै। जी जी 3-4 दिन हो गया, वा में इतना दाम खूब बढ़िया तो लीप पोत की रोटी राटी बनाई पावै, उनका लत्ता धोई पावै। तो वो पंडित बतलावै पंडिताणी ताई, बोले, देख ले, ल्या दी ना बहू। बोली, बहू तो ल्या दी, अर जै इसने बेरो पाटैगो जब के करांगा? न्यू बोली, बावले सै, वो भी मालिक देखैगो, इस पर भरोसो राख। तो जीजी, एक दिन के होए, तीन चार दिन पाछे वा आग दाबणी भूल गई चूल्हा में। अर वा आग बुझ गई, वा रोटियां खातर वा चूल्हा धोरै गई तो आग ना पाई। माचिस टोही तो माचिस ना पाई, न्यू सोची चाल नै, बूढ़ा बूढ़ी तो जा रह्या सैं, उननै के जाण पाटैगी, पड़ोसण कै ली आऊं। वा जीजी पड़ोस में चली गई आग ल्यावण। बोली, ए ताई आग सै? बोली, ए के करेगी आग को? बोली, मेरा सासू ससुरा वो इन्हें स्नान करण जा रह्या सैं, अर रोटी बणाऊंगी। बोली, सासू ससुरा? बोली, हाँ। बोली, उनकै तो औलाद ए कोनी। तू कित तै आगी, तेरा सासू ससुरा क्यूकर बण गया? बोली, कुण कह सै औलाद कोनी? वो तो काशी पढ़ण जा रहे सैं। बोली, ए बावली, बहकाऊं सैं तन्नै, अर तन्नै तो बहका के लिए आया ये। अर उनकै ना कोई छोरो, ना कोई औलाद। जीजी, उनकै तो जच गई पड़ोसण की। वा जीजी आया न्हा के, इतणै जीजी उनकै तो माथा में त्योड़ी, अर वा इसी दाल बणा राखी, कोए कोए दाणू, अर जीजी रोटी जली पली, अर ना उनका लत्ता धोया, अर ना घर में झाड़ू पोछो आया। बोली, ल्या बेटी रोटी ल्या। जी ले जाके रोटी नै बोली, ले खा ले, ये रोटी रही। बोली, ए बेटी, आज न्यू क्यूकर बोली तू? हैं? हाँ, इसी सुथरी ढाल रह्या करती, आज के हो गयो? न्यू बोली, हो के गयो? तमनै झूठ बोल के नै मन्नै ब्याह के ल्याया। थारै कोई औलाद ए कोनी। न्यू बोली, ए बेटी, किसनै कह दी? बोली, वा पड़ोस की ताई कहवै थी। अर बोली, मैं ना करूँ आज तै पाछै थारो काम। तो जीजी दूसरे दिन अर बोली, वा पड़ोसण नै बोली, तू सातू ताळां की ताळी मांग ले, तू रहेगी तो। जीजी दूसरे दिन तड़कै ही वा चाल्या, बोली, ए बेटी, हम तो जां सां न्हाण। बोली, न्हाण जाओ सो ना, तो मन्नै सातू ताळां की ताळी दे के जाओ। तो वा पंडिताणी न्यू बोली, ए बेटी, ताळी को तू के करेगी? न्यू बोली, किमे करो। पंडित न्यू बोल्यो, तू उरै डट जा। न्यू बोली, दे दे तू ताळी इसनै। न्यू बोली, ले बेटी, सातू ताळां की ताळी, अर हम जां सां गंगा स्नान करण। उन जीजी सारा ताळा खोल्या, छह ताळा खोल्या, उनमें कुछ ना पाए। जीजी सातमों ताळो खोल्यो तो उसमें तो शेर जवान राजा के सो लड़को सोवै। अर जीजी वा तो एकदम देख के नै न्यू होगी, अक यो कुण सोवै सै? न्यू बोली, तू कुण? न्यू बोली, मैं तेरो पति। न्यू बोली, मेरो पति क्यूकर, इनकै तो औलाद ए कोनी। न्यू बोली, मैं तेरो पति। जीजी वा तो राजी होगी, बोली, ए ताई नै तो झूठ बोली, अर मन्नै तो आज उनकी रोटी भी ना बणाई। वा तो जीजी अपणा संगर मंगर के बढ़िया ड्रेस पहर के जीजी मांग संदूर अर माथे बिंदी, अर जीजी वा तो सज धज के, अर उन तो चूल्हा चौका करके नै आया, इतणा 56 भोग बणाए, त्यार पाए, उनका लत्ता धोई पाई। जी कमरे में वो था ना उसका राजा, उसमें पीपल, पथवारी, गंगा, सब कुछ। सारी उसका बाहर सारी तड़कै तो मेरे सासू ससुरे आड़ै नहा लेंगे। हाँ, आड़ै नहा लेंगे जीजी, वो आया न्हा के। हाँ, न्हा के आया तो जीजी, उन तो सारो घर सजा राख्यो। पंडिताणी तो होगी राजी, बोली, ए बहू, आज क्यूकर? न्यू बोली, आज क्यूकर के माँ, मैं तो ताई कै बहकाए म्ह आगी थी पड़ोसण कै, मन्नै ना जाण तो तेरो बेटो भीतर सोवै सै। हाँ, तो जीजी देखण बोली, ए बहू, यो के बात? उसनै मन में सोची, अक औलाद तो तेरै कोनी थी, आज यो बेटो कित तै आया? जीजी वो तो बेरो पाट्यो, अड़ोस में पाट गयो, पड़ोस में, उस गाम कट्ठो हो गयो। बोली, ये तो झूठ बोलै सै, इसको बेटो कोन्या। अर इसको बेटो सै तो ल्याई बे बेरो पाट जागो। बोले, इसनै चाम की आंगी पहराओ। अर जब इसकी धार दूध की इसकी मूछां में जांगी तो इसको बेटो। अर जीजी उस ताई तो पंडिताणी ताई चाम की आंगी पहरा दी जीजी, उसका तो दूध उतर आयो मेरे। अर उसकै स्यामी दियो खड़्यो करे, उसकी तो जीजी सीधी धार मूछां कै में जा। मूछां कै में गई तो जीजी नै बोली, अक यो पिछला जन्म को इसको ही बेटो थी। हैं, अर तो ईब देख, कातिक मास में इतनी भक्ति करी थी, भक्ति में शक्ति। जीजी माँ बाप नै बेटो मिल गयो अर बहू नै आदमी मिल गयो। अर जीजी चारों आदमी सुख शांति तै अर खूब ठाट बाट तै रहण लाग्या। जीजी मालिक, मैं तो न्यू कहूँ सूं, हे भगवान, उस पंडित पंडिताणी की भक्ति नै फल मिल्यो सै नै, इसो फल मालिक साहब नै दियो।